माता जी के पदार्पण होय रहिस हे सुंदर, ये मंच सफल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। ओ शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। ओ शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। तुम्हारे भक्त जनों पे आए क्यों? तुम्हारे भक्त जनों पे आए क्यों? आज तुम्हारे भक्त जनों पे आए क्यों? जिससे तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों? शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। जब भी बरसे तेरी दया की सागर माँ, आँख का दरिया हो जाता है शीतल माँ। जब भी बरसे तेरी दया की सागर माँ, आँख के दरिया हो जाता है शीतल माँ। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी, जय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर सावन के महीना में शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय कर दिन साधु मन। अब वापस चले आत रहा सावन के महीना, सावन महीना अब मन आवन, भादो तीज तिहार। सावन महीना अब मन आवन, भादो तीज तिहार। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहार। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहार। सावन में रिश्ता तय करके साधु मन कैलाश आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन ला देखिस सप्तऋषि मन ला, तब कहे लग गे शिव जी ल, कथे महाराज, माता जी अति सुंदरी, अउ हमन तीन तिथि धर के आ गेन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। शिव जी कथे, भैया शादी ल तुमन करत हो जी, अउ जे दिन मउर बांधे ल कहू ते दिन बांधो, मोला का हे, खर्चा तुंहर हे। देवता मन गन मन ल कहे लग गे, कज्जी शादी खर्चा ल हमन उठात हन, त कम से कम मड़वा ल डारो। गन मन कथे, चलो भैया खूंटा काटबोन किहिन। अउ खूंटा काटिन, मड़वा ल डार दिन ग चमक ले, रात के हो गे अंधियार। उहां अइसने हलोजन मोलोजन नइ हे कैलाश में, कते ट्रांसफार्मर खींची मरे बर। उहां लाइन वाइन नइ हे कैलाश में। अउ अंधियार हो गे तब कइसे करबो? कथे एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाओ, अब मनी लू लगही तहन अंजोर होही। बड़े बड़े मनिहार सांप, एती ल देखना वो सांप निकले हे, अंते ल देखथस। मनिहार सांप, अब मनी ल उगलिन त एको कनी सांप थोरे, वो तो चारों डहर बड़े बड़े मनिहार सांप मन मनी ल उलग दिन। अउ मनी म अतका अंजोर, ते अंजोर में अंजोर झपा गे आदमी, जादा अंजोर में घलोक झपा जाबे। हाँ, त तो एक्सीडेंट होथे, ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जाथे। ये कथव का ये होई तो। पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेसा गे, है नी, हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, ठेसा गे, अउ का हे। जादा अंजोर ह घलोक बेकार। ये आँखी सही जाए ततका अंजोर ह बने। एक काम करो यार, कइसे? ये जादा अंजोर हो जात हे। त एक झन मनिहार सांप उलगही त एक ठन लीली, वो उलगही त वो लीली, आरी पारी उसने करो, त रग बग, रग बग होय, उगले त अंजोर, लीले त अंधियार, रग बग, रग बग, उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबा ल झालर लाइट ल जानती। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर, ओ डहर कइसे नइ जलत, रुई कथे उड़ गे हे कहा तक, वो उड़े नइ ददा मनी के, हाँ, सांप मनी थोड़े उड़ही, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गाँव भर के बीड़ी बाँची, बाँच ये का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ कुकेरा में की, तुँहर गाँव में नहीं बाजा। बाजा वो। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा हो, काला सोज बाजही। वो बाजा के नाम बैंड हे ते सोज बाजही। ते कतको बड़ बैंड पार्टी वाला हो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया। ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे, तान के फूंकथे मोहरी वाला मन। ए दइसने रथे मोहरी, ए दे, ए दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ए नंदा गे हे तेकरे सेती, ए दे, ए दे। ए मोहरी का कहाथे? सोरो जाथे सार सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका सुंदर सो डफड़ा, पर्रा सन नइ रथे का, गोल डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, धुन तुंहर गांव में इसने पीटा तक, फूट जाही ओकर बबनी बात। अतका सुंदर सो निशान हो, निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कन्या हो, यहाँ पर निशान ल बांध देबे वो, वो रेंगत अथी अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, खेख ले। 10 किलो के मेलथल झुला, कते कर भागही वो। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नइ हे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, अउ डफड़ा लफड़ा करत जब भे दिही तब भे खाहूं कहिके।" बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नित भूख मर जाबे। त निशान का कहाथे? गोंद गोंद के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, गोंद गोंद के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया ले एक चमेठा दे दे, बकला उदर जाही। का जोर से मारबे त नी पिराही, पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कहे वो निशान। अब मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे तो कहा मार तो डारे तो काला चुप करा। अतका सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी देखबे टोपी लगही, चश्मा पान दवही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अब बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थोनिहा म टांग दे, काबर कुकुर माकर लेग जाही। अतका सुंदर से गोला ह गा, ये दे, ये गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ गे। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर, अउ तेल हरदी लानिन गा शंकर जी बा। शिव जी कथे, "ये का हे?" तेल हरदी, चिटियाहा मिटियाहा नी चुपरो में। त काला चुपरबे कथे, भभूत ल लानो। त चूल्हा म तो एको 2 किलो होही राख महाराज, रात भर कहाँ पुरही, नी पुरे। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले नी सिराय किस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। चिता के राख, मइनसे भुंजा हे तेरा, हमन कोनो मर जाथे तेला देखना पसंद नी करन, छुआ मानथन ओला, काकरो लाश आथे तेला खुसर लेगथे तेला देखबे, या एक दिन तो तहूँ मरबे, कोनो नी देखही ता। प्रणाम करना अंतिम यात्रा हे, अउ कोई काम में जात रथस ते प्रणाम करके जाबे, वो काम सफल होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अब तत्व मिल गे, माटी मिल गे, ते छुआ मान के का करबे? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व से शरीर बने हे, अउ तत्व मिल गे, ते छुआ मानबे माटी ला। कइसे? त छुआ कतेल माने के? जेकर करम बिगड़ गे तेला, जियत जियत, हे नी? खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस, उही छुआ माने के। कइसे? बोकरा बरस वरस करथे वो। बोकरा ह धुन लाइफ बॉय धर के तरिया नहाय जाथे, कथे। न तो नहाय नहीं, न तो बरस नहीं करे, एक दिन बरस झन कर, तोर तीर में नहीं बइठे आदमी। दुखही के मुंह बदबू करथे कथे। हे नी? हमन एक दिन बरस नहीं करबो, शरीर में बदबू आ जाथे। बिना साबुन के नहीं नहाबे, अशुद्धि लागथे। सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, सेंट चाहिए, क्या चल रहा है, फॉग चल रहा है, कहिके मनमाने सेंट छींचबे तब घर ले निकलबे, न तो बोकरा बरस करे, न तो नहाय नहीं, तेला छड़थे आदमी। मछरी ते खकार के थूक दे तरिया में लब ले ली। अउ नी पतियाबे, थूके बर जाबे काली तरिया। झन नहाबे, तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। सियान मन उलाहना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहे। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ल ते चांटत हस। गड़बड़ होगे नी। सूरा, नायडू, बरहा वो। वो घूमत रथे, "कतका धूल हे रे मोर एरिया के।" कइसे? जेला पाबे तेला खाबे, तब बीमारी नइ आही, काय आही? ये कोरोना हे ते काय, उही तो हे। चीन ले आहे कथे। वो गांव के नाम सुन ले, चीन। वो कोनो ल नइ चिन्हे दो का हम। सांप ल चिन्हे, घिरिया ल चिन्हे ना, टेटका ल घिरिया, सब ल खाय छे। अउ सब ल खाबे तब बीमारी होबे करही का? कइसे? खाइन तहू मन मरिन, इहां ल गिन तहू मन मरिन, अउ खाही ओकर बबा नइ बांचे, वहू मरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, सबले बड़े भाग मानुष तन ल बताय हे, त छोटे जीव ल मार के खाबे, त नियाव करही का भगवान ह? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चिता के राख के तेल हरदी चढ़े लग गे, एका तेला चढ़ गे। अइसे, अइसे तेल हरदी से चढ़ा। माता मन अछरा दे, सब अछरा नइ दे रहा तो धरम अछरा। दुई तेला चढ़ गे। मड़वा में दुई तेला चढ़ गे, तेल हरदी चढ़ात हे। हाँ, माता मन अछरा दे, धरम अछरा, ये दे। मान लो शंकर जी, ये हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी मोछा वाला। अब ये शंकर जी, ये ब्रह्मा हे, ये हे, ये ब्रह्मा हे, वो विष्णु, ये कुछ जनी जनगणना में नाम नहीं हे का। उहाँ त कई जन गे रहा शंकर जी के शादी में। अब मैं पूजा करे ही आऊँ, कोई धर्म काम होथे, पूजा नहीं होथे। कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता, कलश देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 जम जाथे। वो पार देबे ते ऊपर है, अउ का। तमाशा थोरे करत रहिबे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सुत दिन, कहीं जिनी करिन। अब बिहान दिन मंगल गान, राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। मंगल गान, भजन कीर्तन, अंते तंते नहीं। हमर जंगल डहर कीरा परे हे, अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर। तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, तब भी हम गिरत हे, पीबे न थे वो तेंदू। अंते तंते गाय के नहीं हो। चलो, चलो, जल्दी तैयारी करो, बरात जाना है। नौहाइन खोरई, शंकर जी ल बैठार दी, अउ भभूत चुपरिस गा शिव जी। ओला सिंगार पसंद नहीं है, राख ल चुपरे लग गे। बागंबर बड़ जान सोढ़िया सांप ला, कनिहा म लपटे, घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, जटा म गंगा, जटा मुकुट, अही मौर संवारा, सांप के मौर, अइसे वाला एक ठन अंधरा सांप होथे, सोन चांदी ले जादा चमकथे, अइसे वाला मौर। पानी वानी पिए बर टार भी नहीं है, ये बड़ सुंदर है, देखे में, देखे में। दुल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो, वो तो गाना बनेगा। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, मैं तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी में मोड़ा दे, काला नहीं जान। पहिली गाना अउ अब के गाना में अब्बड़ अंतर। पहिली गाना जोरदार गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। ते रामायण में गा दे, कोनो नहीं बोले। अउ अब के गाना ला ते गाय सकस न बोले सकस, तब भगा के ले जा उड़ा के गाना ये है। एक ठन वो पुलिसगिरी फिल्म चलत हे, वो संजय दत्त भोकवा के, मैं खोजत हूँ, है नी? ते पुलिसगिरी बताबे, तोर घरवाली भगा के लेग जा कहाथे। अब पुलिसे वाला मन भगाही, दूसरा का ठिकाना हे। एक ठन अउ गाना चलत हे हमर छत्तीसगढ़ी में। ता वो लड़का पूछथे गा लड़की ला, "कहाँ जा रही हो?" तब "रायपुर जात हों" कहि दे। त वो गारी देथे दुखही वो टूरी। अब गांव के त कहाँ जात हस कहि पूछ दिस वो लड़का। त फेर कथे वो, "कहाँ जा रही हो? तोला काय काम हे भड़वा?" कहा। त ते गारी देत हस, ते गाना गात हस। अइसने कलाकार मन ला सजा होय के लइक, अइसने अपशब्द गाथे ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी तैयारी करे लग गे, जटा मुकुट अहि मौर संवारा। ले पी ले तब भजहू कथू। अइसे धरे हो, हमरो मन के जीव हे वो, से धरे झन रह दिन भर। एक जगह झगरा हो गे गा, उसने आटा प्रसाद अच्छा भुंजा रही, सूजी उजी डला के। आरती होई तहन झोंकिन, गप डारी, चल नया कथे, ओकर मुंह में चल दिस। त एक तो पी ले तब भजबे, नहीं भज ले तब पीबे। एके संग रहिसे नहीं बने। एमे टेका सब हाँस पारे ता। नाक डाले हवा ही फुहारा फेंक दी। गड़बड़ हो जाए। है नहीं, तब पी ले तब भजबे, नहीं भज ले तब पीबे। एके संग नहीं बने कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। ओतके जुवार देवता मन सब पहुंचे लग गे दादा। है नहीं, बरात जाए बर। अजी लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होई सुभद मंगल करे अप्सरा। अप्सरा गान। रामायण। हे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। तोरा लिखे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। तोरा लिखे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। हाँ, शहर अउ गली खोर मा। हाँ, शहर अउ गली खोर मा। तोरा लिखे, तोरा लिखे रामायण तुलसी बड़ा जोर। तोरा लिखे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती बर देवता मन आए लग गे गा। दूल्हा ल देखिन ते जकहा बरोबरिया। हमन अतक सुंदर हन जी, ये दूल्हा ल देखबे जकहा बरोबर। ओतकी जुवार विष्णु जी आ गे। विष्णु जी ल कथे, "देख न महाराज, हमन अतक सुंदर पहिरे हन, अउ दूल्हा ल देखबे ते सरी सांप डेलू गौरिया बरोबर रोहे, राख ल चुप रहे।" विष्णु जी कथे, "तुमन बने पहिरे हो ना, अलग रहो, वो जकहा बूता छोड़ो, एला सुंदरी शंकर जी।" शिव जी कथे, "हव भैया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो, हमन लाइक ला हम बलाबो।" तब भृंगी तेरे लग गे, जतका भूत परेत हे, तेमन ला नेवता मिल गे। काहू मुख हीन विपुला मुख काहू। काहू मुख हीन विपुला मुख काहू। हृष्ट पुष्ट काहू अति बल बाहु। हृष्ट पुष्ट काहू अति बल बाहु। काहू मुख हीन विपुल मुख काहू। काहू मुख हीन विपुल मुख काहू। काहू मुख हीन विपुल मुख काहू। जतका भूत परेत आथे त काकरो मुंह नइ हे, त काकरो मुंहच मुंह। एती ल देखना, वो चाहा दहा ला देखथस। उमन ल नी देहस गा, उंकर खुसर जे पहिली। हाँ, ले दे, ले पियो दाई हो, हैं? सुंदर। भूत परेत मन आइन, शिव जी कथे, "चलो बराती जाबो।" काकरो मुंह नइ हे, काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़, कोनो रेगड़ू टेटगुड़, कोनो मोट दांत, काकरो आगू डहर मुंह, काकरो पाछू डहर। वो एक्सीडेंट में मोर के टायरी सही हो। कई प्रकार के भूत परेत। चलो रे शंकर जी के बरात जाबो। त अपन लइक बाजा धर के आत हो मन। मइनसे मुड़ी तबला काठा, मइनसे मुड़ी के टाड़ाना टिड़िनिंग अलग-अलग स्वर के। तबला काठा, है नी? अब माड़ी कटोरी के मंजीरा, ये माड़ी कटोरी अइसे, ओकरे मंजीरा, ठर्रस, ठर्रस, फूट जाही त अउ कोड़बो न की। हाथ के हाड़ा, अउ कोहनी के हाड़ा, चिकारा बनाए। हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटवा के जात ले, एकर चिकारा। चेंको रेंको रेत। अउ टूटही त कथे बरात उद्दे नी परघाय, कोड़ डारबो ओतका जुआर। सबो गांव तो मसान गड्ढा हे। चलो, भूत परेत मन पहुंचे लग गे त बराती शंकर जी के। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। नदिया बइला मा जाना हे ना, भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। चले लगे बराती ददा गांव के, है नी, देवता धामी सब। अउ जइसे उहां गांव बरात गिन, गांव के मन कथे, "अब्बड़ सुंदर बरात आहे," तइसे लागथे, चलो देखे ल जाबो। तब सुन तो परोसिन तोला बाबा, बाजा दीदी, बाजत हावे, आगे होही बरात। सुन तो परोसिन तोला बाबा, बाजा दीदी, बाजत हावे, आगे होही बरात। बाजा दीदी, बाजत हावे, आगे होही बरात। बाजा बाजे, डमरू नहीं है वो, डमरू नहीं है, तोर घर के मुहाटी, डमरू नहीं है, तोर बाबू। बाजा बाजे, डमरू नहीं है वो, डमरू नहीं है, तोर घर के मुहाटी, डमरू नहीं है, तोला का भइगे। बराती पहुंचिन गांव मन देखिन, आघू म देवता मन, पाछू म नांदिया बइला म शंकर जी, अउ सबले पाछू म भूत परेत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे, गांव मन आघू म देखिन जोरदार बराती आय, हां, पाछू म देख तोर बाबा मन आय हे तेला। अउ जइसे पाछू म देखे भूत परेत मन ला, जे देखे ते पल्ला भागे, अउ भड़ंग ले कपाट ला दे गा। घर के मन कहे, "दिन मन कपाट देबे, जे जियत रही तो बराती परघही। हमर गांव के मन नी बांचन तइसे लाग।" उहां दरी जेठइया मिलिस, न कोनो सरबत पियइया मिलिस ददा, कोई नी निकलिस। आज हमर गांव नी बांचन तइसे लाग। एला नारद देखिस, नारद जाके हिमांचल ल कहे लगे, "हिमांचल, अरे देव म देव महादेव दूल्हा बन के आ, सब देवता मन, है नी, बराती आए हे, अतिथि सत्कार कइसे नी करबो? अइसने बराती आन हे जी, डर में मर जाही आदमी ह।" अरे कोनो ल लाने ददा, वो बराती ओकर, हमला ओकर स्वागत करना हे। चलो, तब डरे बले दरी अउ सरबत धर के गिन, दरी ल जठाइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत मन ल दरी से का मतलब, एक झन तो ओड़िछा म झूलत रहा। सावन के महीना, पानी गिरत हे। सरबत पानी वाला मन दिन गा देवता मन ल बने देखे देखे ल भाथे देवता ल। ओमन बने पीन, अउ उहां ल भूत डहर ले गिस सरबत, त जेकर मुंह नइ हे ते आघू म बइठे रहे। कऊ मुखहीन विपुल मुख का, अउ मुंहच नइ हे ते सरबत ल पीही, त ओका कट्टे का हे? लेन पी गा। ओ पार रहा अब्बड़ कन मुंह ते, टाप ले दू गिलास ल धरिस। ते कइसे दू गिलास धर? तोर आंखी फूट गे, एकर मुंह नइ हे, नी देखत हस? एकर बांटा ल कोन पीही? हम पियेंगे किहिस गा। अब मुंह वाला दू गिलास पी गिस। ओ पार अउ गिस त एक झन रहा ठुठवा, ओकर हाथ नी रहा। अउ ओकर कट्टे कही त हाथे नइ हे, कइसे धरही गिलास ल बिचारा? त जादा हाथ रहा ते दू गिलास ल धरिस। तुमन कइसे दू दू गिलास धर? त एला नी देखत हस भइया, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूं, एक गिलास मैं पीहूं। ओ पार अउ गिस, ओ पार अउ गिस, त मुंह ह पाछू डहर, हाथ आघू डहर। त मुंह डहर ले गिस ओ सरबत ल। ओ मुंह वाला कथे, "ओ पार जाना।" त मुंह देती तो कहा कथे, "हाथ ह तो ओती हे, कइसे धरहूं?" कथे। त ओ डहर ले कइसे पीबे, अइसे धरेंगे, डहर ले जाएंगे खींच के। एक हंसी एक मरन। उहां ल जेवनासा म बइठार दिन, देवता मन बले भोजन पइन, अउ मुंह नइ हे ते फेर आघू म बइठ गे। देवता मन ल बने भोजन करे, अब मुंह नइ हे ते आघू म बइठे हे, पतरी वाला आइस गा पतरी पोरसे बर। अब पतरी ल देखिस, दुहूं कहिके तो मुंह नइ हे, ये मुंह नइ हे ते काला खाही? ओ पार गिस त सजरा जल मुंह, जे कर नइ ते करा। ओला एक ठन पतरी दिस, ओ मुंह वाला कथे, "ए, सब्बो ल दे।" सब्बो पतरी ल कथे, "हव।" अउ ये मन कथे, "इहां ल बांचही त लेगबे।" अब एक बिंडल पतरी जठइस गा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दई खाही।" सात-सात हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे। अब पोरसई आइस गा पोरसे बर। अब भात ले घांव उलदिस, ओ अंते मुंह कर दे। सब ला उलद डारिस तब बस नइये तउ काला उलदही। ओ तो उलद डारे। आई दार वाला गोदगोदा रुको दिस बाल्टी सन। अउ साग बरगे हे, साग के आत ले दार सन रफा दफा। ओ नी देखत हे साग वाग, दार सन रफा दफा। हाँ? ओती ले साग वाला आइस, पतरी म भात नइये, भात नान कहाथे। अब भात नानी साग दी, दार बर गिस त साग सन खाय, साग बर जाय त दार सन खाय, ए पार रहय ते मन सब भोकवान, सब देखत हे, एक्के झन झड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जेवन आसन बइठारिन। शिव जी कथे, "का साग हे वो?" ढेड़हिन सुवासिन मन कथे, "रखे बरी मुनगा तो हे, मैं नी खांव बरी वरी ल पीसो। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं।" खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो तुम्हारा रखिया के बरिया। बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अब बदरहा होगे तो तरी तरी अमटा जथे। अम्मट बरी थोरे खाही शंकर जी। अब जेवनासा ल निकालिन हे, तब मैना माता आरती धर के पहुंचे लग गे गा। देखूं कहिके दूल्हा ल देखिस ते थारी ल पटक डारिस। बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ला, वो टिपेच में रथे आंसू हीच कर। इही कहिते पल्ला ले बांधा फूट जाय। माता मन के, हमर छोकरा मन के सोखर्रा पर गे। आहा, कभी तभो नहीं निकले। ते तान के एक गेड़ा दे देंगे, काला आंसू के नहीं, काला रो। अब माता मन लोखी चाहिए, हाँ? अभी तीजा गिन ते मन रोन होही कई झन। तीजा जाथे ते मन। आई कब आए नोनी कथे, परन दिन आ भौजी। आई बने बने रथस, जब काला बने बने भका भक मारथे ते। ऊंचे मारथे तीजा गे हे तिहा। ओखी चाहिए, वो तुरंत रो दी। त आंख ले आंसू बहाथे ते कहाँ जाथे वो? आंखी ले आंसू बहाथे ते हा, कथों तुमन ल पूछा। अउ कट्टर नंदिया म जाथे का? मुंह म आथे ना? अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे? हमन ल बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर भाई, दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ला चांटे हन। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर दुख में करेजा म आगी बढ़थे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल पोटार के रोए लग गे मैना माता, बेटी, तोर भाग में का रही तइसने दूल्हा भेजे हे नारद। नारद जी ओतकी जुवार आगे, मैना, जेला ते जकहा भूता कहत हस, त अजर अमर पति हे। अउ जेला बेटी कहत हस, ते जगत माता हे, हे नी? वो लीला करे बर तोर बेटी बन के आगे, तोर भाग ल संहरा, अउ हंसी खुशी से कन्यादान कर। तब तो हिमाचल अउ मैना सुंदर हंसी खुशी से कन्यादान करे लग गे। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पार्वती ल बइठार दी सुंदर, धर्म टीका होय लग गे ददा। कोन तोर टीका ए नोनी, अचहरो, अचहर वो, अचहरो, अचहर। कोन तोर टीका ए भेनु गाय, अब मोरो दाई, कोन तोर टीका ए भेनु गाय। कोन तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन तोर टीका ए भेनु गाय, अउ मोरो दाई, कोन तोर टीका ए भेनु गाय। हाँ, जेन माता मन ला, पिताजी मन ला टिकावन अर्पण करना होही, ओकर गुलाल हे। भगवान के मस्तक में गुलाल लगा के टिकावन अर्पण कर सकथो। दाई मन हो चाहे पिताजी मन हो, सादर आमंत्रित हे। ये ही धरम ले धरम वो, आवो मोरो दाई, ये ही धरम ले धरम ना। ये ही धरम ले धरम वो, आवो मोरो दाई, ये ही धरम ले धरम। माता जी की तरफ से 51 में द्रव्य दान अर्पण हो, भगवान मनोकामना पूर्ण करे। लागत हे छूट दारे वो, आवो मोरो दाई, तीनों पीरित जीत डारे। लागत रे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों पीरित जीत डारे ना। पूरा धर्म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विदा होय लगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा देथे। गंवई गांव में नशा पान ला, भाई पार्वती थोरे धरही, हमर गांव गंवई के बात हे। ए सुंदर विदा होय लगे, अउ विदा होय तब नांदिया बइला म शिव जी पार्वती ल बइठारे। जम्मो बराती वापस आत हे, शिव जी नांदिया बइला म बइठार के चले जाय लग गे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम राम हरि को सबको पिलाता। राम नाम अमृत सबको पिलाता। हो, जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 विदा होय लगे, शिव जी बइठारे हे नांदिया बइला में, न शिव जी ओला कन्हो कर उतारिस नहीं, न ओला लहुट के देखिस नहीं गा। पार्वती कथे, "ये कइसे हुंके न हुंके दई? उहाँ घरतिया बरतिया रहिस ते भले नी गोठियाइस, अभी दुई दू हन त नी गोठियातिस," कहा। शिव जी नी गोठियाइस अउ डायरेक्ट कैलाश लेगे लग गे। शिव जी सूत्र बताथे, देखो, बहू ल लेवा के लानना हे त ओकर पाँव धूर तोरे घर में झरे, तब वो बहू लक्ष्मी कीमत। तब तो कलश राखे रथे, नवा नेवनिन आथे त कलश नी राखथे। ले बेटी ला उंडा दे कही, जीवन में एके घां शादी हो के आबे त, अउ वहाँ 17 झन ला बनात रबे त उंडाते थोरे रबे दादा। अब शादी हो के आही तब नेंगहा हे ओकर, वो तो उंडाता रहे, ओके घर ला उंडही अउ, है नी? शादी हो के आथे तब। शिव जी कन्हो जगह नी उतारिस ओला। आजकल बड़ा गड़बड़ हे, कहीं माई लोगन मोटरसाइकिल में बइठ गे त ओकर एक्सीलेटर के ठिकाना नी रहा। अउ बढ़ाव का कथे, कहीं ठेंसा जबे या जरा। अउ होटल देख डारिस, नवा नेवनिन नहीं, सर के ब्रेक पड़ जाए। वो दूल्हा कहा, "चल ना नाश्ता करेंगे।" बहुत रोई मल्लर हो गे, "चल दई जमाबो, कतका जवान मिलही, कतका जवान।" त पाँव धुर्रा होटल में झर गे, तोर घर का झरे? कइसे? अइसन नहीं। बहू के पाँव धुर्रा ह तोरे घर में झरे भई, तब वो बहू कीमत। शिव जी डायरेक्ट कैलाश लेगिस, उतार दिस, अब माला धर के बइठ गे त बर रुख के खाल्हे में। पार्वती के हाथ के पानी नी पीस, न गोठियाइस नहीं ओकर संग। कइसे? अब आजकल तो बड़ा गड़बड़ हे, वो फलदान होई ते नंबर सेंड हो जाथे। हाँ? फलदान होई ते नंबर से, अब कोरोना के पहिली फलदान होय, कोरोना के पाछू शादी होय, अभी झगरा होत हे। अब जे कोरोना काल में शादी होय, तहू मन होत हे। काबर? वो तो कोनो आई नगी। रंगमंच में दूल्हा बइठे रहे, कलश मढ़ा दे, दूल्हा बइठे। कते हरे यार दूल्हा? कते उही तो ढोल बेंदरा बरोबर बइठे। कोरोना में कते रही, ढेढ़ा तक नहीं रहा ओकर से। अउ शादी होए बर होगे कंजूसी में, लेकिन अभी झगरा होत हे मन, कहाँ कहाँ तोर बर आगे शादी होगे। इहाँ एको झन चौथिया नहीं आइन दई, ना लोकड़ही नहीं आइन। कहाँ कहाँ कंजूस घर आगे, कहिके ओ मन झगरा होत। अउ कोरोना काल के पाछू झगरा होई, हाँ, शादी होई, तहू मन होत हे। हाँ, हमन कई जगह जाथन ते पूछथे, कहीं जानथस का बबा? कथे, कइसे? बहू लाने हन गा, वो 2 दिन जान, 4 दिन टूरा भदा भद देथे। झगरा होथे, टिटिर काटर उही मन। जादा होथे तहन दोहनथे छोकरी ला। मैं के कथों कब शादी होइसे? नहीं, अइसे फलदान ह कोरोना काल के पहिली हो गइसे। अउ कोरोना बीती त शादी करेन बबा, कथे बात ओकरे प्रकोप हे। कोरोना काल कइसे? पहिली फलदान होय। अउ कोरोना काल 3 साल कोरोना होगे ते, वो तो नंबर ल पा गे। हे नी, दोनों झन आधा रात ले रोज गोठिया टकराहा हे। खाना खा लिए, कतनी खाही, दू खाही, तोर सेती मरत रही हो। हे नी, आधा रात ले रोज गोठिया, अउ शादी हो का गे, अउ शादी हो का गे तब गोठियातेच रही, काम बूता म नी गई। अउ काम बूता म लगिस एकर मन तहन ओ छोकरी कहा, अंधारी कइसे गोठिया सही? तो आधा रात ले गोठियाते रही गा। कइसे? चुनाव बाद अउ कोनो प्रचार करथे? चुनाव हो जाथे त अउ प्रचार करबे का? पंजा छाप भाजपा मार खाबे नी। अब उही बूता तो हे, अउ का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये में झगरा होथे, नारी अउ पुरुष में सुमति राखो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आजकल बड़ विचित्र हे, हे नी? हाँ, वो हम मरे बर तैयार हो जाथे भाई। ते मोर संग शादी करबे त मैं डेमो करान, मर। तोला जिए कोई अधिकार नहीं हे। वो एके झन हे दुनिया में, तहन अउ नहीं हे। कइसे? आजकल ये परंपरा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं भाई, माँ बाप जनम करे हे त कम से कम ओकरो मर्यादा ल बचाओ। अउ पहिली के माता मन बिदा करे ना, त बहू ल समझा के भेजे बेटी ला, बेटी देख हमर नाक ल मत गिराबे या, मरे म निकलबे फेर जियत भाग के मत आबे। दुख अउ सुख सब घरे रे, हे नी, सबो दिन दुख नी मिले, सबो दिन सुख नी मिले। भगवान असन ला दुख होगे, तोला नी मिलही बेटी। सास ससुर कही ते माता पिता हे सहिबे, अइसे कहि पहिली सिखोय। आजो काल सिखोथे, लेकिन आजकाल के सिखोना ह दूसरा होगे। बिदा होत रही त कही, हे नी, फोन करबे रे, कहीं कही ते। दुखही घर दे देन ते हमन, हमर बेटी तना ना ना करही, हमन आधा रात के आबो तोर पापा सन का। त ओ बेटी ह बने जीवन बिताही, ओ फुंसी बात ल बताही, झगरा करवाही, जादा होही त बेटी मइके म बइठी, काकर बिगड़िस, बेटी बिगड़ गे ना। ये बात हे ददा, त बेटी मइके बिगाड़ो मत, हे नी? अइसे सीख दे, अइसे संस्कार दे, त तोर बेटी जाके नाम कमाए, बदनाम मत कमाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती लेग गे शादी करके गा, शिव जी आंखी मूंद के बइठ गे, एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा, आई, इहाँ घर न कुरिया कहींच नहीं हे दई, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का, बघवा, बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ ही हाँ कहिथे, बइला हों, हों भाई हों, हों, अउ सांप ह त सों भाई सों, अउ कोकलेन ह त गोठियाबे नहीं करे, बिछी, उही ल देख के कोकलेन बने हे, ओकर बबा ल जानथे। हे नी? वो शंकर जी कोकलेन हे, मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बना हे, ते माटी ल कोकमथे। हे नी? वो बिछी ल देख के कोकलेन बने हे, अउ कोई उपाय नहीं ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बइठ गे ददा तपस्या में, कते नारी रही गा, एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो छोकरी पल्ला भाग जाय। शादी करके लाने हे मन पसंद से, अउ पति नी गोठियाही त वो नारी रही, एर्री माखुर फोसको तोर असन कतको कही। कइसे आगे बेटी भाग के कथे, उहाँ मुड़ी ल डारे रबो, कोंदा बने हे तिहाँ, हमन अउ बना डारबो कही। न कोनो पुरुष नी तियागे सके, मन पसंद से नारी नारे ते थोरे छोड़ देबे। त शिव जी परम बैरागी, ओकर असन बैरागी नहीं हे, न पार्वती असन कोनो सती नहीं। अब आँखी मूंद के बइठ गे, अब एक दिन दू दिन थोरे वो, 10 साल बीत गे ददा, पार्वती घलो कसम खा हे, कब ते आँखी नी उघारबे, अउ जे दिन आँखी उघारबे, तिही दिन मैं पूछहूँ कहिके, वहू सेवा कर शिव जी के। अउ शिव जी आँखी मूंद के 10 साल ले तपस्या में बइठ दिस ददा। तब अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति, बीते अही भांति। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक कोई दिन जाना है, भव से गुजरना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। 10 साल के बाद शिव जी, हाँ, तपस्या में बइठे हे, पार्वती रोए लग गे गा, अउ रोइस त आंसू टपक गे। जइसे चरण में आंसू टपकिस हे, शिव जी के समाधि टूट गे। पार्वती ल कथे, "पार्वती, कइसे कहीं खंग गे वो?" तब तो रोए लग गे पार्वती, "का बतावंव महाराज।" कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तो अइसे, अइसे, अइसे। हमला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने कि? शिव जी कथे, "लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नइ करहूं, इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किहिस।" शिव जी अउ पार्वती के प्रेम ला कोन बता सके? कइसे? त काबर रोवत हस? कथे, "10-10 साल बीत गे महाराज, हम नारी जात, तोला घाम लागे, प्यास लागे, ठंडा लागे, हम ओ खोर रमजान, उहां पानी चूहे, ओ खोर रमजान, सलसल पलपल सांप डेरू, कराट, पिटपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी, सांप के का कमी कैलाश। हम नारी जात, 10-10 साल ल कइसे बिताएन तेला हम जान।" त का बात हे तेला बता। कथे, "पिकनिक लेग किहिस ओ।" नवा नवा मन पिकनिक जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिकनिक घुमा कहाथे। चल भाई कि तब सुंदर जगह म भ्रमण करवाइस। अब मध्य दिवस में गर्भ गुफा म नान के शिव जी दाम्पत्य सूत्र म बंधे, पार्वती सेवा करत। 10 साल के बाद शिव जी जागे, पति के सेवा करत हे गर्भ गुफा में। नारी के एके ठन धरम पति के सेवा करना। दाम्पत्य सूत्र म बंधे शिव जी के पार्वती सेवा करत हे। ओतके जुवार देवता मन सकलागे। वही समय में देवता आवे। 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 मैं विचार जी करते। मन में विचार जी करके। मन में विचार जी करते, करते। वही समय में देवता आवे। समय में देवता आवे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। देवता मन कहे लग गे, हमन दार चाउर करके बर बिहाव करेन यार, इहाँ लइका के पता न कहीं पता कहा। देवता मन कथे, "चलो शिव जी कर जाओ।" नी जा, एक झन ला भेजे रहेन भैया, चंचल ले लेसा गे ते काम देवता। तब कोन ला भेजबो? कथे, "ब्रह्म ऋषि, सनक सनकादिक सतनंदन सनत कुमार, करोड़ों वर्ष हो गे, तब ले 55 साल लइका के बरोबर, इही मन ला भेजो।" तब तो साधु मन ला कथे, "गुरुजी, तुही मन जातेव, शिव जी ल कहि देतेव।" शिव जी कर जातेव किहिस नी, ब्रह्म ऋषि मन कथे, "ले भाई, ठीक हे।" ओकरे बर तो साधु बने, कमंडल धरिन, खड़ऊ पहिरिन, माला धरिन, चलिन कैलाश। त जेकर शिव जी बइठे समाधि म, तेकर नहीं, अइ नी? गुफा म प्रवेश कर दिन साधु मन, अउ जइसे गुफा म गिन हे, देखथे त पार्वती सेवा करत रहय, लजा गे साधु मन, पार्वती घलोक शरमा गे। साधु मन निकल गे, पार्वती शंकर जी बर घुसिया गे। दुनिया ल बड़े तिही देवता बने हस, जे पाथे ते तोरे कर आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जाय। शिव जी कथे, "ओमन साधु हो, उसने साधुता म आगी धरा में हा किहिस ओ। काकरो घर आथे त खांस खखार के नहीं आती, बेरा ल कुबेरा आथे, हम शरम के मारे मरत हन, तोर का जाय।" शिव जी कथे, "कोन रे? मोला गारी खवाते हे।" दिगंबर, अंग में बगंबर नहीं हे ददा, निकले लग गे। अइ नी, शिव जी डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला माता। धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला माता होई के। डमरू ला धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला माता होई के। डमरू धर के, त्रिशूला धर के, नाचथे भोला माता होई के। नाचथे भोला। डमरू ला धर के, त्रिशूल ला धर के, देवता मन कहे लग गे, हे नी? संत मन खड़े हे, शंकर जी निकलिस, बस अब नी बाँचन ददा, हर हर महादेव। गन मन कहे लग गे। देवता मन ला देख के शिव जी क्रोध हो गे, अरे, एमन तो साधु हे, तुमन तो गिरस्ती हो। अब काकर कक्ष में कब जाना हे, होस हवास नहीं, कइसे, किस ले आए हो, बोलो। अइसे किहिस गा, कथे, 10 साल हो गे महाराज, हमन दार चाउर के बर बिहाव करे, इहाँ लइका के पता न कहीं पता। शिव जी कथे, तुम्हारे कहने से पुत्र आ जाएगा क्या? एक झन आघू म रहते देवता कथे, तोरे लइका मारही किही तब आए। शिव जी घुसिया गे, अभी दे देंव लइका, बोल, अभी देंव का? त पाछू म रहत देवता ते मन कथे, लइका आए बर 10 महीना लागथे का भइया कहात, ओन बने कहात। त 10 महीना रहू मार खाबो, त 10 साल मार खात हन त नी बनत हे। अरे देन देन भइया, देवइया देत हे। शिव जी ल कथे, अभी दे दे महाराज। शंकर जी शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दे। अउ उरई बूटा म गिरे त का बन गे? जोरदार लइका, गोनारा, आँखी मूंदो में लइका बना। एक दो त्री, 50 दो मेरी, जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, हे नी? ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, हे नी? ये लइका के गोड़ हे, लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा नारा। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछत रह, तुंहर घर नइ हे लइका? लइका पैदा होथे त दांत रथे का? कथे, नी रहे ना। अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पिए हे नी, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा। अरे मुंह नी जुठारो या, डाढ़ा आगे थथेली एको कनी। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, गप ले डार चुप मसक मत गोठिया। गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पानी। सुंदर गोरा नारद, शिव जी कथे, जाओ, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। देवता मन कथे, गेदा लइका मारे सकही या? यहू शिव जी हे। शिव जी कथे, तुमन ला विश्वास नहीं हो रे, जा रे, 16 साल के हो जाही। 16 साल के बाद गे लइका, तब ले विश्वास नहीं होय। ये सोक सोघा कन हे। शिव जी ल कहे लग गे, तुमन ला विश्वास नहीं होथे, देवता हो, जा रे, तोर छे ठन मुड़ी हो जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ छे ठन मुड़ी होइस नहीं त ओकरे बरोबर शरीर। देवता मन कथे, अब पटक दिही तइसे लागथे भइया। तेकर नाव का नाव रही महाराज? कथे एकर नाम, एकर नाम सदानंद होही। सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। एकर नाम सदानंद होही। एकर नाम सदानंद होही। ये लइका के नाम सदानंद, सदानंद। भाला दे दी, कोनो तलवार, कोनो बरछी, कोनो धनुष, कोनो बाण, अउ तिलक सार दिन, देवता मन के सेनापति बना दिन ओला। अउ तारकासुर के वध करे बर चले जात हे सदानंद महाराज। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। ये दे चला लागे देवता, ए भैया जी। ये दे चला लागे देवता, ए भैया जी। चले जाए लग गे देव लोग। तारकासुर अत्याचारी, त्रिलोक में मचा दिस हाहाकारी। अउ लड़ई छिड़ गे ददा उंकर में। देवता दानव में लड़ई छिड़िस, उठाइस फाइबर, मार दिस छाती में गा। तारकासुर के राम नाम सत्य हो गे। जतका लड़ई करिन ते राक्षस मन मरिन, अउ भागिन ते मन पताल लोक भाग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। इंद्र बइठ गे इंद्र गद्दी में। देवता मन कथे, हर हर महादेव, तोर पुत्र हमर दुख के हरण कर दिस महाराज। शिव जी कथे, देखो भइया, कोनो ल कोनो दुख नी दे, न कोनो ल कोनो सुख नी दे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही त सुफल चाखा। जइसे आदमी करम करथे, तइसने फल ल पाथे। त कर्मवीर बेटा हो आपो मन के। एकरे सेती ये कथा ल आप मन के बीच में रखे रहेंव। जइसे शिव जी पुत्र आय ना, त्रिलोक के दुख ल हर दिस, तइसना आपो मन के बेटा मन दूसरा के दुख ल हरण करइया हो। ये भाव से कथा ल आप मन के बीच में रखे रहेंव। तो सुंदर पावन धरधाम कुकेरा में सुंदर हमर गणेश उत्सव समिति वाला नौजवान साथी मन के सहयोग से कथा का आयोजन होगे। अउ समस्त श्रोता समाज ल धन्यवाद जो आप मन देर रात तक कथा श्रवण करत रहे हो। भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। तो चलो, आयोजनकर्ता भाई मन से निवेदन हे, आरती के तैयारी कर लो, आरती ओकर बाद फिर वाणी विराम देबो। अउ कभी समय लगही, छट्ठी वट्ठी में बलाहू कहा, नी बलाहू बड्डे वड्डे में त बखानहूँ मैं बता। अब तो मइके बन गे, हे नी? हाँ, कुड़ेरा अउ कुकेरा एके राशि में। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आरती कर लो, तहन फिर जाना हे। चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन आरती जलात जलात ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा हो। जय सिया रामा भरत प्रिया रामा हो। जय सिया रामा लखन सिया रामा हो। जय सिया रामा लखन सिया रामा हो। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जानकी जीवन रामा, संतन सुख धामा। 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 नील जलध नील मणि परिपूरन कामा। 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 जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा लखन सिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा हो। जय सिया रामा भरत प्रिया रामा हो। जय सिया रामा लखन सिया रामा हो। जय सिया रामा लखन सिया रामा हो। जय सिया रामा भरत प्रिया रामा। जय सिया रामा भरत प्रिया रामा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो चलो, आरती में सब खड़े हो जाओ अपन जगह में, सब ला खड़े होना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, सामने आ जाओ, इधर आओ, हाथ लगा लो।